कहाँ गेलै, कहाँ हम राखी दै छै सामान अरिन। अरे सत्यम रे, ए सत्यम, अरे पेचकस कहाँ रखना रे? की हेलन? अरे उ पेचकस खोजे रहिए, पेचकस कहाँ हम रखले? छरवा देखने रहिए तखनी हाथ हम लाग खेले रहे। तोरा पेचकस तो जानो, हमे नहीं जानै छी। अच्छा, तो नहीं जानै छै। छरवा गेलो तो क्रिकेट खेले लो, ओकरे पूछी। क्रिकेट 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 मतलब खाली स्कूली से पढ़ी के अइते घर, आ घरों में पढ़ाई लिखाई के मतलब नहीं छै। अइते घर में किताब पट्टी धरते जैते जैते वहां क्रिकेट खेले ले। दिमाग खराब करी के धरि देले। जल्दी बता, वहां पेचकस कहाँ छै? कहलन ने एक बार, हम नहीं जानै छी। तो नहीं जानै छै? पता छोड़बा करने गेलो छै खेले, ओकरा जल्दी से बोलेबे एकरा। एक बार बतलियन तब 10 बार बते। सबका दिमाग गर्मे रहे छै। आइ मिलते न चिलर मरा मारी के देबे चमड़ी उधेड़ी के। पहिने मिले दो। कन्ने गेलो हेते? फील्डो पर गेले कि कन्ने गेले? यहाँ गली में तो नहीं छै, नहि देखे छै। छोड़बा दिमाग खराब करी के धरने छै। हैं? अरे अभिजीत, छोड़बा के देखले छै सत्यम के? सत्यम? हाँ। वह साथ ज्ञान बैठले फील्ड की जाना जा रहा। फील्ड? हाँ। ओकरो हम क्रिकेट का भूत उतारे छियै। भाई लागे छोड़वा के मारते हैं। गांव खोजी लेलिए, कन्ने नहीं मिले छै, कन्ने चल गेले चिलर। बगल में धंधोरा, शहर में ढिंढोरा, चिलर मारा यहाँ की रे? तोरा कत्ते खोजलियो? आँय, पूरा गांव छानी मारलिए आ यहाँ अभी खेले छै। आँय, तोरा पढ़े लिखे लए कहै छियो कि गेंद खेले लए कहै छियो? आँय, चल उठा गेंद, उठा गेंद, उठा पहिने, चल वहाँ घर। बहुत तो यार दिन भर के हमरा खोजबै ले छै। चल तो पहिने घर, तोरा घर हम पूछै छियो। बड़ा तो टेढ़ो भए गेल छै। खोजते खोजते ई चिलर मारा दिन बिता देलकै। चल यहाँ या पहिने, तो बड़ा तो दिमाग खराब करले छै। यहाँ या, यहाँ या। ई बता, तोरा हम पढ़े लिखे लए कहै छियो कि गेना लाठी खेले लए कहै छियो? आँय, यहाँ तोरा क्रिकेट खेले लए कहै छियो दिन ब दिन? तोरा मतलब पप्पा दिन भर पढ़ते रहिए, खेलिए ना? ना, कखनो नहीं खेलबै, कखनो नहीं खेलबै। दिन भर बैठी पढ़बै घरों में। एकरो मतलब तो पप्पा खाली बच्चों में पढ़ते हबो, खेलते कुत्ता नहीं हबो। तब की दिन भर पढ़े रहिए, सुतते उठते हाथते मुतते खाते पीते खाली पढ़ाई करे रहिए। तोरा जुकना नहीं क्रिकेट खेलते रह रहिए, जिन्ने तिन्ने घूरते रह रहिए। चिलर मारा कहीं का। कथी लगता झूठ बोले छो पप्पा? हमें झूठ बोले छिए? तबे की, तो बिल्कुल झूठ बोली रहल छो। अच्छा ठीके छै, हमें झूठ बोले छिए? आँय, हमें झूठ बोले छिए तो अपनो दादा से पूछी ले, वह तो झूठ नहीं बोलतो। की हले रे सुगर का बच्चा? देखो त ये कते झूठ बोले छै। आँय, ये कहै छै कि हमें बच्चा में पढ़े लिखे नहीं रहिए, खाली खेले कूदे रहिए, आ जबकि ये खेले कूदे छै। एकरा कहन को तू? अरे ई सुगर के बच्चा पढ़लो छै रे, ये तो तोरो इतना नहीं पढ़ल लिखल छै। की बोले छो बाबू? हा, तो तो अपनो खाली नाम लिखल जाने छो, हमें तो चिट्ठियो चपाटी लिखी ले छिए। दादा एकरा पूछो, खाली चिट्ठी निकला से एकरा नौकरी मिलिस ते? पप्पा आजकल नौकरी ले खातिर खूब पढ़ल पड़े छै। आब अइलै ने लाइन पर? आँय, आब अइलै ने लाइन पर? ई मानै ने छै कि नौकरी लै के लिए खूब पढ़े लिखे ले पड़े छै। यहाँ क्रिकेट खेलला से तोरा नौकरी मिली जतो? आँय? तोरा भूल छन पप्पा, हमे नौकरिये लेल तैयारी करि रहल छियै। देखलो बाबू, देखलो, ई चिलर मारा के दिन भर क्रिकेट खेले छै आ कहै छै कि हमे नौकरिये लै के लिए तैयारी करि रहल छियै। देखलो? तो देखियो पप्पा, एक दिन क्रिकेट खेलते खेलते अपना गांव के नाम रोशन करबे। तनीटा भेनाठी अयलो छै गांव के नाम रोशन करे ले। ए ये कठरा वाला बेट से लेके, इएह कठरा वाला बेट से एकरा गांव के नाम रोशन होइ छै। क्रिकेट खेले लाबै छै, बड़का बड़का इंटरनेशनल में पहुंचे नहीं पारे छै, आ यहाँ गांव के नाम रोशन करते गली कुची में क्रिकेट खेले वाला। क्या सुगर का बच्चा। यह सब वजह से बच्चा यार आगा नहीं बढ़े पारे छै। यह सब वजह से बच्चा कुछ करे नहीं पारे छै, ओकरा डाँटि धोपि के भगा देल जाइ छै। अरे बच्चा के मेमोरी बिल्कुल खाली रहे छै। अगर वह कुछ अच्छा काम करे ले चाहे छै, ओकरा रोके के नहीं चाहिए, ओकरा आरू प्रोत्साहन दे के चाही कि वो एकरो से अच्छा काम करे, ताकि वो आगे चली के अपना भविष्य बनबे। आ ई चिलर मारा हरदम धोपै टाटैत रहै छै। छोड़ो दादा, कथी लए धपाइ दोते छो? आज हमे क्रिकेट खेलबे नहीं करबे, खाली पढ़बे। हला पप्पा, गेंद हमे कहियो नहीं खेलबो ना क्रिकेट।